बोलिए आज की आनंद की। दादा बिजलोर मीरार मनाल बड़े सौभाग्यशाली। तो सबसे मुने नन मीकिन सबतोर की जो है नी, गुरुदेव माता जी नाकर की जो है नी, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद दिया मुंतान कि सम विषम परिस्थिति वेला में वे जो है नी, नेन पंचकुंडी गायत्री महायज्ञ संपन्न इलाय में दे बच्चे। तो सबसे मुने मना जो है नी गायत्री महामंत्र केता कालू, और केचे मन जो है नी, गायत्री मंत्र केचे भगवान तिन प्रार्थना कीकाल, हे प्रभु, हे भगवान, मा पोरो दया, मया, आशीर्वाद नीवा हमेशा बने मेरे। जब आए तो मोड़कुर तिगने क्यों गायत्री महामंत्र। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। माँ गायत्री परम पूज्य गुरुदेव ना सूक्ष्म संरक्षण ते नेंड पंचकुंडी गायत्री महायज्ञ तगा जो है नी मनवा जिला ताकड़ के जो है नी टोली ता मुखियाल मनवा जिला समन्वय श्री प्रमोद अटामी जी और हमारे अनिल कश्यप, गौरव भाई और हमारे कुंडेनार से राजू भाई, रमेश, ये हमारे इस जिले के जो है नी टोली के द्वारा आपके गांव में मी नार दे जो है नी, फिर मन परम पूज्य गुरुदेव ना जो है नी विचार संदेश तीन पंचकुंडी गायत्री महायज्ञ के माध्यम ते नेंड इत्तोरु बहुत सुंदर जो है नी मनाल रंड वर्षा ना इबाड़ी ना लेकिने नेटा जो है नी मनवा आजकल ते जो है नी ये पंचकुंडी गायत्री महायज्ञ शुरू होता। रंड वर्षा मनाल बिल्कुल यज्ञता कार्यक्रम बिल्कुल बंद आस मत्ता। मंदिर तगा यज्ञ इलवा मत्ता, बेगाय मनाल गुडी मन जो है नी सत्संग ते जो है नी मूल दिन जो है नी दिबे इले जमघट कीवा मत्तालू, लेकिन इंजे परम पूज्य गुरुदेव ना कृपा दया ते जो है नी मनकिन उचुरी ना बहाल और अवसर दोरकता कि इंजे जो है नी पंचकुंडी गायत्री महायज्ञ नाक नाक न किशोर दायना दू। और इंजे जो है नी मनाल जो है नी गुरु ना कार्य तीन जो है नी जन जन तक ये भी कीला मयदे जो कार्य कीतीरु ताना मयदे बहुत बहुत मनकिन गुरु जी जो है नी आशीर्वाद के रूप से मनकिन दीतो। नेटा यज्ञ ते जो है नी मन कुंडेनार तरोर जो है नी संगीता और कर्मकांड ता जो है नी बहुत विशेषज्ञ गौरव भाई जो है नी मीकिन केत्तोर। बारी जो केत्तोर कि भगवान ता जो है नी ओंडेदम तेदिर परिस्थिति के जो है नी बाता फल दुर्किता। मीर जमायतोर केंजतीर ओंडेदम भगवान ता तेदिर पोइतरोन ओनकी जो है नी भगवान ता तेरे उदल आय मयदे आसुन ता जो है नी फल दुर्कता। और मीर मनाल जमाय जो है नी जब दीक्षा पोइता लगड़ी ना के जो है नी दिन रोज कोई ना कोई रूप ते जो है नी भगवान ता जप तप सत्संग जमाय किया मुंडाल न जाने मनकिन जो है नी बाता फल दुर्किता। है ना? अदिन कोन मनाल कुलवार लेकिन फल मनवा पेदिर पोइतार भगवान ता जप तप कीतार कुछ न कुछ मनकिन जरूर दुर्किता। और यही माटा तीन ने जो है नी मीकिन मन पूज्य गुरुदेव मनकिन बाता ईतोरु और गुरुदेव मनकिन जो है नी बाता मनकिन जो केता मुंदर ओना माटा तीन कोई सुमन जो है नी मनकिन दुर्कन अदिन जो है नी नन मीकिन रेन माटा केतिता। गुरु ना पोरो जो विश्वास कीतोर, गुरु ना केता माटा तीन जो चले बातोर, निश्चित है दादा और दीदीलोन, वायने समय जो है नी बहुत शानदार, नरवड़ा दिना वाय मुंता और दिना ते निर्गुणाल भाग्य तकदीर मत्तरे की गुरु ना कृपा ते और समय दिना ते मेरे मनाल उड़ी तालु। और मी विश्वास कीतीर की और समय जो है नी कोई दिबे ही नहीं। 2026 से परम पूज्य गुरुदेव ना जो है नी माता जी ना शताब्दी वर्ष जो के दीतर, ओना जो है नी 100 वर्ष ता जो है नी दिनाम पूरे मा जो है नी अद समय बेड़ा 2026 ते आयना दू और आसुनता इंजे 2026 ते जो यज्ञ आता और कार्यक्रम जो आता शायद इतिहास ते आसुंदा कार्यक्रम बेचु इलवा मत्ता। और ये कार्यक्रम जो आता और आ कार्यक्रम पेर के और कोई जो है नी कार्यक्रम आयने पेनाले संभव नहीं है। मने 2026 एबने एबने ई धरती ते जो है नी गुरुजी ना सपना मनुष्य में देवता धरती पर स्वर्ग और साकार रूप ते आता। मीर बनाल उन्ने उन्ने उड़ा काल पिक्चर जो है नी परिवर्तन वाले आता। दादा और दीदरो केवल परिवर्तन सड़क बने मत्तेके, बिजली बत्तेके और जो है नी सरकार की योजना सब जो है नी लागू होतेके, अद जो है नी युग परिवर्तन है, अदकुन विकास है। गुरुदेव बाता तीन जो है नी, मन की जो है नी, आपुन दा सपना तीन साकार तक कीले में दे, मनवा जो है नी विचार, मनवा जो है नी गुण कर्म स्वभाव, यदि इद बदले मत्तोर इत्ते समझे मैं मूड़ कि मना जो है नी, सही में जो है ना, गुरुदेव ना सपना तीन साकार की। और इदिन बदला कीला में दे, मन की जो है नी, यही यज्ञता माध्यम ते, मीकिन जो है नी संस्कार और जो है नी नाना प्रकार ता ज्ञान ता रूप ते मीकिन जो केतो मंतोर, अदे प्रकार जो है नी गुरुदेव ना परो विश्वास कीकाल मनाल। और गुरुदेव जो केत्तोर मतलब सुनिश्चित है पक्का आयना दे। बाता मीकिन जो है नी छोटे से 2 मिनट ताउन जो है नी कथा कहानी ता रूप ते केती तानु जिस प्रकार से मनवा जो है नी भाई मीकिन इंजे केत्तोर कि ओंडे दम जो है नी राम ना पेदिर केत्तान के जो है ना भगवान ता तेरे उदर ना दासुन ता अवसर दोकता। वासने जो है नी मनाल वन गुरुदेव ना माटा तीन कोइस मन चले मत्तेर इत्तेके मन किन बाता तेरे। मी रामायण पढ़े मायनोरी, रामायण तक जो है मन भाई मीकिन जो है नी रामायण तक कथा बहुत आपलो ढंग ते जो है नी मन कोया हिसाब ते केंजी किए नोरू, और मीर केंजी मन जो है नी, आपुन ता जीवन ते आत्मसात पारिपालन कीले में दे कोशिश जरूर किए नोरी। तो अदे प्रकार ता जो है नी, त्रेता युग ता उन रामायण ता जो है नी, कथा प्रसंग है, और बहुत ही जो है नी, प्रेरणा और शानदार जो है नी, मन जीवन ता में दे एक बहुत ही जो है नी, प्रेरणादायी है। मीर मनाल रामायण ते जो है नी, केंजी तालु अरण्य कांड, है ना, अद कांड ता एक सबरी पेदिर तक, है ना, मन कोया पिल्ला, सबरी पेदिर तक उन कोया पिल्ला मत्ता, और अद समय ते, अद वेला ते समाज तक कोई नियम कानून इलवा मत्ता। और अद समय ते जो है नी, बिरियर और बेदवन माटा केसित के अद माटा जो है नी समाज तक जो है नी लागू आनुर और अद नियम तीन जो है नी जमायतोर फॉलो कीनुर, मतलब स्वीकार कीनुर। अदे प्रकार ते अद समय ते जो है नी इंजे नियम कानून सरकार ताकड़ बत्ता कि 18 वर्षा तक पिकिड़ और जो है नी 21 वर्ष अड़ाव मानी न संगी जो है नी पेंडुर रिश्ता आय परदीता अन्यथा आयो। अरे दे गलत उमर ते अतिरिक्त के जो है नी कानूनी दंड और जो है नी अपराध का रूप ते जो है नी उनकी सजा बन गिरपीता। अद समय ते सबरी बेचक वर्षाड़ा मत्ता 11 वर्षा। मीर 11 वर्षा तक पिकिड़ बेचोड़ा रहा था। मतलब आठवीं नौवीं पढ़े मायनर, है ना? तो अद समय वेला ता जो है नी 11 वर्षा ता जो है नी बेद सबरी मत्ता। और सबरी ना जो है नी यायो बाबोर और समाज तोर जमाय तोर जो है नी ताना पेंडुल तीन जो है नी सुनिश्चित किसी और केतोर की नाड़ तेना पेंडुल आयनर। तो सबरी बारकी वे बहुत मन ते आस्था और बहुत ही जो है नी दुखी हत्ता। हे भगवान, हे प्रभु, नाकी जो है नी चुड़ला उमर ते जो है नी पेंडुल किसी है मुंतुर और नावा इच्छा कोन पेंडुल आयना दिले, नन बाले कीतानु। तो सबरी एक ही विचार कित्ता, होंडा जो है नी विचार कित्ता कि नन जो है नी इज मतलब विवाह बंधन ते जो है नी मुक्ति पायना होंडे मतलब हर मेंदे की इगड़ी नाके मिरन पता मानो। तो अद जो है नी लड़का सबको इन गुड़ी इत्ता और लोत्ती नाके पेईस में जो है नी जंग तक में और जंग तक जो है नी आलके मिरसो, मिरसो, मिरसो नकाई दूरा मत्ता। तो नकाई दूरा मत्ता और समय ते जो है नी ओंड जंग ते अद वेला ते ऋषि मुनि रा आश्रम मत्ता। तो उन ऋषि ना आश्रम तक ही देखता। और ऋषि ता आश्रम तक ये समय तन मन ते आस्था इंजे को नकाई दूरा न नीरी बत्तन। इंजे यायो बाबोर और मुन समाज नाकिन जो है नी मेहका परवोर और नाकिन ओयावन परवोर न निगाय देखा। और ओना ऋषिना पेदिर मत्ता, मतंग ऋषि। तो समय ते जो है नी राजकुमार राजालोर, असुंतोरकिन कोड़े मायला रिस्कु तगा नियम मत्ता, और इले मन कोया मानिकिन, और मन जो है नी आदिवासीरकिन जो है नी रिस्कु तगा कोड़े मायला असुंता नियम इलवा मत्ता। तो तान जो है नी पुटुल बगुल इंदान लेकेने कोरिया दोरकता, इसको आश्रम तगा जो है नी तान कोई डेरा कोरिया दोरको। और अदेरे जो है नी उन बुसुकु माड़ता और माड़ी में जो है नी अद तनाक जेंगते जो है नी कंदबुल माटी बाता जो है नी इलकेन काचना और पंडी बाता तीन तीन इंदान लेकेने अद आश्रम तगा मंदु। ताना ओन जो है नी मन ते आलस्ता, नन कुन इद आश्रम तगा, मेरा आश्रम ता डेरा सहारा ते नन मिले नानु, नन बाता सेवा कीता। कोई न कोई नन सेवा कीता निके जो है नी, नावा जीवन सुखा माता। तो अद विचार कीता, अगा को नाकिन ओड़ी वोरु, और नाकिन जो है नी, अगा बाता जो है नी, तारी गुटकी नो की वोर नन बाले कीता। तो अद नरका तेदु, तेदी मन जो है नी, आश्रम ता दुआर, और जो है नी, आश्रम तोर पेकोर जो है नी, एर में दायना, तो गुला डे का दायना, अचर दूरा तिना के जो है नी, पल भी आए के निदान लेकेने, तो के इस मन जो है नी, पूरा सफाई किसी। धीरे धीरे आश्रम ता संचालक जो ऋषि मतंग है, ओना केवदे पता चले मत्ता कि इद नरका तेदी लेल सेवा। तो मन मन ते जो है नी, अब वो समाज ता नियम ता करके जो है नी, बाताई को केता परो, लेकिन मन ते बहुत खुश हत्तो। तो एतोर की भाई इचर सेवा कीनर, ई कोई न कोई जो है नी, बहुत ही जो है नी, सेवादारी पिला। आगे भविष्य ते आसमान इले आता ही जो है नी, और मन ते आशीर्वाद इत्तर। एक दिन समय दादा और दीदीलोर, मीर मनाल जमाई जो है नी, जो स्थूल शरीर मेंदे, कई काल ने जो है नका नला सुंदर ते मेंदे लालू, लेकिन जब जो है नी भगवान ते इच्छा तत्तर की जो है नी, इत मेंदु तिना के मनवा जो है नी जीवात्मा पेज दायना। और जब जीवात्मा पेज सत्तर के चिबड़ दे, भगवान लोक दुआर ते नांगा जो है नी मिकिन केत्तर की भाई कोई बन जो है नी गमनाल असुर ता काम, लड़वा काम कित्तत, भगवान लोक ते जो है नी गमन की, ताना जो है नी जांच पड़ताल आयना, और ताना हिसाब ते जो है नी मनकिन अगा सुख और दंड जो भी नया के जो है नी आता अदियन। तो प्रकार ता जो है नी ऋषि ना बन जो है नी समय उमर एत्ता मुइतोर अत्तरु। और मुइतोर अत्तन के जो है नी देवलोक तीना, देखलीना देवलोक तीना, है ना, मृत्युलोक देवलोक, मृत्युलोक मन इबाड़ और देवलोक ताना बाड़। जो देवलोक तीना के देवदूतीर बत्तोर और जो है नी संदेश इत्तोर कि परमपिता ऋषि नीवा जो है नी संदेश ब्रह्मलोक तीना बत्ता, लेकिन दायना दु। तो अजी वर्दे जो है नी ऋषि नहीं जो केलोर स्वर्ग लोक ते नावा जो है नी अगर समय दायना दत्ता, तो दायना मुने जो है नी सबरीन केत्ता। सबरीन जो है नी करंतर और केत्तर की बेटी, अजब दिना जो है नी बेटी ता रूप ते, मेयाड़ ता रूप ते नाने मासो मत्तर और केत्तर की बेटी, अब इंजे नना जो है नी देवलोक दायना। तो सबरी अजब दिना जो है नी बिल्कुल ओन गुरु समझे मास मन, ओना माटा तीन कोई चले माने। तो सबरी जो है नी बहुत किलता और केत्ता गुरुदेव ननवन निसंग वातन, ननवन निसंग वातन। गुरुदेव केत्तर की बेटी, अगर दायला माहिती जो है नी, बेनन जो है नी अनुमति दोरकता, ओरे दातोर, जमाय तोर, दाय परो, और निम भाई बन पर भी। तो सबरी ओचे काल दिन पोइता रोचे बिड़सो। नाकिन निकिन ओया वेसिता, अटन निसंग वाय नोने। नहीं तो नन इगाय बहा अतन, आले आले नकाय कर। तो मतंग ऋषि त्रिकालदर्शी, मतलब स्वर्ग पाताल धरती तीनों लोक ता जो है नी पूरा जानकारी, ओना ज्ञान मंदनर वो ऋषि। तो ओर केत्तर के अभी पीकिड़ को नाकिन विसो, अबेले कीतान, वेने आश्रम तक तत्तर। और तान उन कुर्सी तक उदी कित्तर, और उदी की सिंदान लेके नी ऋषि त्रिकालदर्शी, और जो है नी सबरीन जो है नी मोड़का मदलत्तो। तो अगर जो है नी ऋषि ता जो है नी आश्रम तेकोर मत्तोर, ज्ञानी संत ऋषि और भी नाना ने लोग मत्तोरु, और जमाय तरुड़ी में जो है नी केत्तोर, अरे, ये कैसा उल्टा आज हम लोग देखने को मिल रहा है हमको, है ना? आज के इसके पहले जो है नी, हर कोई जो है नी, बड़े सम्मान के साथ जो है नी, ऋषि, गुरु, ज्ञानी को जो है नी, पहले प्रणाम करते थे, उनको नमन वंदना करते थे। लेकिन आज हम देख रहे हैं कि जो है नी ऋषि सबरी को कैसे पैर पड़ रहे हैं। लेकिन बेनो केदीतोर जवाब सवाल इस मन जो है ओना संग बेनो पूरे मातोर, क्योंकि त्रिकालदर्शी। अगर जो है नी कोई माटा चुकत तरे ते, कोई भूल चुकत तरे ते ऋषि श्राप देसीतोर। तो सबरी वेले बड़ा ज्ञानी मत्ता, पढ़े मायवा मत्ता, अपढ़ मत्ता, लेकिन ज्ञानी मत्ता। तो अब जो है नी गुरुजी वेले समझा कीतोर, बेटी, अब निम ना संग वाय पड़ी, निमा इगाय मनु। और इगाय मनु और इगाय जो है नीकिन भगवान ता दर्शन आता। बेनो केत्तोर, ऋषि केत्तोर। नीकिन जो है नी इदे जीवन ती जो है नी नीकिन भगवान ता दर्शन आता। बेनो केत्तोर, मतंग ऋषि। सबरी बहुत ज्ञानी मत्ता, केत्ता, गुरुदेव, निम केल्ला नाकिन बेटीन दर्शन आता। फट से केचित्ता। केत्तोर कि अभी राम का पैदा नहीं हुआ है, मतलब भगवान श्री राम इंजी जो है नी पुट्टोरे, और कौशल्या रानी और राजा दशरथ ना जे पेंडुल आता, अजु वड़ते जो है नी भगवान राम पुट्टीतोर, भगवान राम पुट्टी मन जो है नी इदे नीवा आश्रम तगा जो है नी ओर वास मन नीकिन दर्शन नी। दादा बिद्रोर गुरुदेव ना माटा तिन, गुरुदेव ना पूर्व विश्वास, अद माटा तिन इनके तो मुंतान। तो सबरी अंतिम ई ताकते पोटल कित्ता रे जो है नी, गुरु ना माटा तिन विश्वास कित्ता, और जो है नी केत्ता कि नना भगवान के साक्षात दर्शन किरे माटा अबाड़ानो। बिल्कुल गुरुदेव केत्तोर मते पक्का केत्तोर और गुरुदेव इगे नाकिन दर्शन, भगवान ता दर्शन ता माटा नना इंतजार कीता। और 11 वर्ष ता पिकिड अदे भगवान तिन इंतजार कीने, कीने, कीने पूरा 60-70 वर्ष आता। फिर बेगा जो है नी, सबरी ना भगवान तगा जो है नी, पाटा पारी तो जूठे बेर खाए भगवान, तो जो है नी, अगा सबरी इंतजार कीता। और गुरु ना पर विश्वास मत्ता, गुरुदेव केत्तोर झूठ केल्लोर जरूर, ओना माटा सत्य आता। और माटा सत्य आता, और भगवान राम वत्तोर, और सबरी नगा जो है दर्शन इत्तोर। भगवान राम जो है नी, सबरी जो है नी, नवदा भक्ति, अनपढ़ मत्ता, लेकिन जो है नी, भक्ति ता नियम बहुत सारा केचित्तोर। सत्संग, बियोर चुडोर की मान सम्मान, आत्मसंतोष, आशा सुंदर जो है नी, इन सब माटा कौन? भगवान राम केचित्तोर। दादा और दीदी लोग, मनाल में जो है नी, मन परम पूज्य गुरुदेव, मीकिन जो है नी, एकेता माध्यम ते, जो भी नी के ज्ञान रूप ते मीकिन केत्तोर बेना, करकता दा बेना नियम, भगवान मनवा गुरु। तो गुरु ना माटा ते मनन कोई सुन चले बताल के निश्चित है, मन की जो है नी, इदे जीवन ते जो है नी, ओना कृपा दया, सुख शांति सब चीज देती। ईश्वर विश्वास के मन मनाल जो है नी, इसुन ता ये कि जहाँ वेंडा आता, बेगो वेंड जो है नी, मन की कबूर गोड़ कीता, भले केलो के वेंडे, मीर अनुड़, संगीत अनुड़, और कोई ना कोई अगर तप ज्ञान ता माटा केंजाड़, और केंजी मन जो है नी, अपने जीवन के धन्य किया। तो दादा और दीदी लोग, नेंड पाम्पलेट ता रूप ते और कोई संदेश ता रूप ते तो केलो, नना जिला समन्वयक टोली नायक अटामी सर इन केच मत्तन, कि निमे जो है लास्ट तक जो है नी, मनवा जिले स्तरीय, जिला भर ता जो है नी, सबले बिरिया यज्ञ, 24 कुंडी, अद आयना संदेश तिन केला इंजो, तो नना जो है ओना मुने इंदा, लेकिन मीकिन केता गुंदानु, इंजी जिला स्तरीय के बैठक कत्तरी के होरे मन की जो है नी बाता बाता जिला स्तर ते जो है नी काम सोबत किसी तो, और बेले ये कि तिन संपन्न की इला में दे, मीर मन सुन सब तो मिले मा सिंदान ने कनक काम तिन पूरा कीता। अद संदेश बायने समय ते जो है नी, ये तो अब जनवरी कल से लगने वाला है, जनवरी और फरवरी और अब मार्च।